अखियुनि जे चौधारी कारा चुटा अक्सर निंड जी खोट या खल जी मुनासिब सार संभाल न करण सबब ज़ाहिर थींदा आहिनि। औरतूं इन खे ख़त्म करण लाइ महांगियूं क्रीमूं ऐं लोशन हणंदियूं आहिनि, पर जोगा नतीजा नाहिनि निकिरी सघंदा। अहिड़ियुनि औरतुनि लाइ सुठी ख़बर इहा आहे त पंहिंजे रंधिणे में मौजूद पटाटनि मां इन मसइले जो हल कढी सघिजे थो। पटाटा कारनि चुटनि खे ख़त्म करण लाइ असरातो टोटको आहिनि। पटाटनि में मौजूद विटामिन सी ऐं एंटी ऑक्सीडेंट खल खे ग़िज़ा पहुचाए इन्हनि कारनि चुटनि खे ख़त्म करण लाइ आइडियल आहिनि। पटाटा अखियुनि जी चौधारी थींदड़ सोज खे बि घटि कनि था, जॾहिं त मेकअप जे केतिरनि ई शयुनि में पटाटनि खे पिणु शामिल कयो वेंदो आहे। पटाटनि जे इस्तेमाल जो सवलो तरीक़ो इहो आहे त हिक पटाटे खे कटे इन जा सन्हड़ा सन्हड़ा टुकड़ा करे वठो ऐं अखियुनि जे हेठां रखी छॾियो। ध्यानु रहे त इन जी रस अखियुनि में न वञे। ॿियो तरीक़ो इहो आहे त पहिरियां पटाटनि खे महटे वठो, हाणे उन्हनि खे सन्हड़े रुमाल में ॿधी अखियुनि ते रखी छॾियो। अव्हां कहिड़ो बि तरीक़ो इस्तेमाल करियो, पटाटनि खे अखियुनि जे चौधारी 15 मिंटनि ताईं रखण ॾियो ऐं बहितर नतीजनि लाइ इहो अमल वर्जाईंदा रहो।